घर ला बेच दूँ, लेकिन तोला कार में बैठा के रइहूँ। फिलहाल अभी तैं थारी ला ले आते त थोकन सरिया देतेंव। जा, जा ना मोर बात ला, वो आने करना। ये मस्त हे, लेकिन रेट जादा। मोला का करे बर हे? पइसा तो हेवय, मंगाहूँ, एहू ल मंगाहूँ। अच्छा लगत हे। ए, तैं आ गे जी। हाँ। का अब मैं मंगाए रहेंव, तेला लाए हवच? हाँ, लाए हँव। देखा न त। पहले आँख बंद। शाबाश बेटा। देखा ना। चल, मैं तोको दिखात, पहले आँख बंद कर। दादा, का सुंदर। कैसे? मस्त दिखत जी। पहना दो। हाँ, ले ना, ले ना। दादा, भारी सुंदर हे। अउ सुन ना, हाँ? मैं कहत रहेंव, मैं फोन में ना कान के अउ साड़ी देखे, मंगा देबे ना जी, हाँ? अरे, तभी ते तो मंगाए हँव ना, अभी ते तो लेके आ गे हँव। लाबे कि नहीं तैं हा? अरे, का हे बात देख, फगुआ बर ना, मोर ती पइसा मांगत हे जी, बहुत गरीब, ओकर घर ना एकदम छांदी हे, एकदम पानी गिरत हे, है ना, चुहत हे पूरा घर ह। तो मोको बोलिस फगुआ ह कि भाई मोको पइसा के अर्जेंट हेवय, का मोको दे देबे का बोल के। तो हमन नहीं देन कोनो ला पइसा, काबर देबो कोनो ला पइसा? अरे, जब जाना बेचारा गरीब हेवय, तो कम से कम पइसा तो दे ला पड़ही ना, मांगे। हमन नहीं देन। अब मैं अपन बर कान के मंगात हँव, तेन ला लाए बर नहीं हेवय, अउ पइसा दूँ कहिथस। अभी लेके आए हँव ना, वही ले पहिन। ठीक हे, अब उनका पइसा देना हे मोला। काबर देबे त कोनो ला पइसा? अरे मांगे हे तो देहे ला पड़ही ना जी। नहीं देना हे कोनो ला पइसा। बेचारा के घर का देखी। हमन काबर देखबो कोकरो घर ला? मोर बर लाबे कान के तेन ला जानथँव, नहीं लाबे त मोर करा झन बात कर। कइसे करँव मैं? हाँ, ओती पइसा बोल डारे हँव कि देना हे कि नहीं देना हे। अब एती मोर डौकी ह, ये ले, वो ले कहत हे। चल आ, तब वो करे जाथे। अउ काबर बड़ाथस तैं? जेन कहत हँव तेन ला सुन ना। अरे कुछ नहीं, वही सोचत हँव का करँव मैं। का कार करबे? लाबे मोर बर कान के, हम नहीं जानन। ठीक हे, तोर बर ले रहा हूँ, अब का करे। चल ठीक हे, अब लास्ट ले ये मोर बर मस्त हार लाए। जात हँव राम प्यारी ल देखा के आहूँ। जब मरा जाही त फेर ना कान के लेके आही ना, तेला देखाए जाहूँ। जात हँव। रात दिन खाली भाजी ला रांध रांध के, अउ कुछ साग वाग मिलबेच नइ करय। जब देखबे तब अउ कहीं भाजी लानतिस त खाली गोभीच भाजी देख पाही, इच ला लानत रही पूरा। ए तो इलाज हे तेनेच ला धर के आथे, अउ कहीं साग नइ मिलय एला। भाजी ला लानत रही जब देख तब। चल तो कुकरी मछरी लेके एक दिन लेके जाओ रांध दी के घलक निका, कतका मोर मन लागथे मछरी कुकरी खाए बर। पड़ोसी मन ला देख ले, कुकरी मछरी खाथे जूठा ल हमर पार फेंकथे नान नान के। मोला एकदम कतका खाए खाए के मन लागथे। अउ एला देख ले। राम प्यारी। हाँ बहिनी, आ बइठ। ए, बइठ ना, बने बइठ। भाजी साग रांधत हस का ओ? तैं यार, आत हव दिन भाजी। त महूँ ल दे दे कर बहिनी, एकाक साग। चल वो, तैं का भाजी ल खाबे होता? हमन कुकरी मछरी खाथन, तैं एकाक साग दे देतेस दई। ले ना बहिनी, दे देबे त काय होही? एला काय खाबे बहिनी तैं ह वो? रात दिन अपन घर म कुकरी मछरी खाथव, छिलका ल हमर पार फेंकथव, हम देख देख के ललचाथन या। अउ ओतको भाजी साग देबे कि का हच? तैं ए, त मंगा नहीं सकच बहिनी। हमर घर के नहीं ना बहिनी, भाई छिट्टा हे वो, ये देख ना भाजी रात अउ दिन। कोनो दिन बोहार भाजी ना, कोनो दिन खट्टा भाजी, कोनो दिन अउ पालक भाजी, कोनो दिन लाल भाजी, कोनो दिन गोभी भाजी। गोभी भाजी तो एकदम देख पाए वो, इच ला लानथे। ये त तैं मंगाते त लातिस बहिनी, नहीं बोलत होबे, भाजी भाजी ल खात होबे, तैं चिट्टहीन होबे त। हमन चिट्टहीन हे, हमर डउका चिट्टा हे, इसने लानथे पूरा। अउ तुंहर मन असन कहाँ बहिनी, तुमन तो हाथ नेकलेस उकलेस पहिने, हमन तो काहीच नहीं पहिने, ने दे। ये त कहे त मोला याद आइस बहिनी, ये देख, आजेच लाए हे, दे, दे, देला, देला। एला? हाँ, आजेच लाइस बहिनी। बने, हाँ, कते कम के करके 24 वाला हरे का या 24 कैरेट वाला? 24 कैरेट के नो हे बहिनी, 26 के। एकदम तभे चमकत या भारी। हाँ। हमर मन के देख बहिनी, बाजार हे या ये देख। लेहे कर ना, वो मंगाए कर त तो लाही, ये देख, हमर बर आजेच लाए हे, आजे। काला लानी बहिनी, चिट्टा हे, अपने माने भाजी साग ला लान के रखथे, ये दे, एला काय ले सकिया? तोर तो सोना घलक बने चमकत या। ए, त एहू ला अभी, अभी लाए हे, अभी अउ मंगवाए हव, नया हे। ते, ते, ते सोझे पहिने हस ना, अउ मैं ह ना सोना के मंगाए हव, बने अइसने झुमका बड़का रही तेन वाला। ददा, बने बहिनी तोरे घर वाला या हमर घर के देख ले, एकदम का काला ले, एक ठन ले दे जी मुंदरी के, मुंदरी ओ नहीं लेवा, पूरा बाजार हल पहिने बहिनी, देख ना। कुछ ला नहीं ले, शादी के ऊपर ले पूरा बाजार हे बहिनी। हमर बर तो लेथे बहिनी। बने सोना सोना के पहिने सिया यहाँ दे। त बहिनी। वहाँ कतका कन के माला वाला पहिने दादा। हमर बर लेथे बहिनी, सब ले हैवी हैवी साड़ी भी पहिनथस बहिनी, हमर साड़ी देख बहिनी, कैसे दिखत या। ये त एला हमर परेशान रात दिन बाहर ले लाहे बहिनी, बाहर ले गए रिहिसे ना, त लाहे, अउ लाहे, अइसने अइसने साड़ी। या बने, यहाँ झालर लगे भैया, तोर साड़ी में तो, मंटोरा। हाँ, मन ऑनलाइन करथन बहिनी, सब चीज ला। ऑनलाइन में मंगाएस या? त बहिनी, हर चीज ऑनलाइन। देला, देला का इतना एहू ला, एहूच ला ऑनलाइन में मंगाए हन। यहाँ कतका सुघर या, तोरे डउका बने नौकरी आबे ना, हमर घर के देख ले, दरुहा गा तला रात अउ दिन दारू पियत रही, अउ कुछु काम करे के में तन चिची चिची मारे धरथे बहिनी। ए बहिनी, त हम तो देखे हन बहिनी, ओती बर, ओती बर घूमत रहिथे, तोर बर कुछुच नहीं लाय, का ते पति पाए हस बहिनी, कुछुच ला नहीं लाय तोर बर। बहिनी देख ले, एकदम आन भर दे घर में, तब बताहा देखबे सब, ओखर घर के पड़ोसी मन देखथे, कतका चटक मटक दिखथे, अउ मोरे डउका ल देख ले, चिटकुटहा गा तला पूरा मोर बर का एक ठन साड़ियो नहीं ले, जब ले आन तब ले बहिनी, चूड़ियो नहीं ले बहिनी, मोर मइके चूड़ी। बहिनी, त कैसे चूड़ी उड़ी ले त देख ना, ये देख, करिया पर गे बहिनी पूरा, कुछ नहीं ले वो। बहिनी, त है सब बने पहिने ओढ़े कर, हमला देखे हम कतका सुंदर पहिन ओढ़ के चमचम ले सुंदर तैयार होए रहिथन। बहिनी, तुम बने सुंदर दिखथा या, डउका आन भर दिन तब बता। ले बहिनी, मैं जावत हूँ, हैं? फेर ना कान के लेके आही ना, त तोला देखाय आहूँ, हैं? हाँ। हाँ, ले जात हूँ, हैं? हाँ। हाँ। जान भर देन तब बतात हूँ। पड़ोसी मन देखबे कतका चकचक, हमर घर ला देख ले, खाली चूल्हा बरई, रंधई खवई, एती बहरई बोटरई, ए भाजी निमरई, अउ घर के बुता बस अतने हरय हमर घर के। चूल्हा तेनो नहीं बना सकत, अतका कन के कोढ़िया हे। अउ वो मंटोरा आइस ना, मोर डउका कान के नानी, तेला मैं तो दिखलाए बर आहूँ, अइसे कि खात रहिसे, अउ जले में नमक छिड़कत रहिसे। ए तो अइसे मोर चिड़चिड़ा पाइथे, मोर डउका के देखे रे। अउ सब देखे नहीं, हमर अड़ोसी पड़ोसी मन हा, जेती नहीं तेती घूमे जाए, मार चमक धमक पहिन ओढ़ के, वाटर पार्क जाही, नहीं तो रायपुर जाही, बॉम्बे जाही, दिल्ली जाही, अउ मोरे डउका कहूँच नहीं लेगे, मोला एकदम ना, खून उते धरे थे रात अउ दिन ओखर मारे। हमन देख नाच खा महा, कतका ओती ओती के जाते हैं, रात दिन दारू पीते हैं। ए राम के। नहीं ले। का हो गे वो? काय? का हो गे? काय, का होई? कहाँ गे रहे तैं हा? मैं ओती गे रहे। ओती गे रहे हूँ का? देखा ना, पड़ोसी मन कतका कुकरी मछरी खात, पहिनत ओढ़त, एती ओती, दिल्ली, बॉम्बे, जेती नहीं तेती जात घूमे बर, त मोर बर उतना कुछ करता। चल तो मोर बर एक ठन चांदी के मुंदरी ले दो, झुमका ले दो कि घलक नहीं काज। अभी पड़ोसी आई तेन कतका नेकलेस पहिने रहिस, मंगलसूत्र, अउ ओतका एकदम स्टोन लगे लगे वाला साड़ी, अतका मजा ले आ, तब ले मोर मइकेच के पहिने, त मोर चूड़ी ल देख लिए दे। वो महू नाने हवो। का नानबे तैं हा, अइसने अतका दिन हो गे मोर नानते, तब ले नान रहते, कुछ लेना न देना, वो तो बैठे चीज नाने हो, खुश हो जाबे। का चीज नाने हस? आँखी ल मुंद ना पहली वो। ए तो देख। पाउडर नाने, तोला शरम आथे एक ठन भी हो? तहीं लगा पाउडर, 10 रुपया पाउडर नाने हस, भाई नाने हो का? अउ मस्त चुक चुक ले हो जाबे। अउ चुक चुक ले हो, तहीं लगा, कतका करिया करिया दिखा, कलूटा टाइप के। करिया नहीं हो। भारी सोना चांदी लेतिस त वहाँ एला ले, मोर बर सब सोना चांदी ले। देखत नहीं पड़ोसी मन कतका पहिनत ओढ़त रहिथे। वो मंटोरा नहीं देखे पड़ोसी पारा के ला, वो झुमका पहिने रहिसे, मंगलसूत्र मंगे हे, गहना, नेकलेस पहिने, साड़ी पहिने, ऊंचा ऊंचा, मोर बर काला लेथस, मैं काहीच नहीं पहिने, जब ले आन तब ले चूल्हा फूकई, बहरई बोटरई, खवई, बस अतने बस आय मोर। इही करे बर नानेस तैं मोला। मैं जाना मोरो बर लेबे, तैं हा कान के लेबे, झुमका लेबे, मंगलसूत्र लेबे, नेकलेस लेबे, सब चीज लेबे, चूड़ी चाकी। सुन एती बल्ला, कतका महंगा हे जानत हस तैं हा? का कतका महंगा हे? हाँ, त ओमन बड़े आदमी त ओला नानत हे, ओला नानत हे, सोना चांदी लेथे रोज के। त लेवा त कैसे, त तैं नहीं ले सकत? कतका महंगा हे दार ह जानत हस किलो? कतका महंगा हे, कतेक मार महंगा हे ते मार? फेंक फेंक के तो लानथस, 100 रुपया किलो हवय दार के। त 100 रुपया कतेक मार होथे? 100 रुपया कतेक मार हो? मैं कमाथंव दारेच भर तो, दारेच भर देख पाछा, ये दे भाजी, ये दे गोभी भाजी ला, अउ कुछु देखे हच? चल तो कुकरी मछरी नान दव, अंडा नान दव, ये नहीं सोचच। खाए के मन लागत होही कहिके। भाजी, भाजी कहथस, भाजी के कतका विटामिन हे जानत हस तैं? कतका विटामिन हे कहत हस त कैसे एक ठन झुमका तो भी नहीं ले सकस, कतका दिन हो गेन कहात कहात। त उकर संग में पूरे सकबे गा तैं ह गा। त रोज तो कमाथस। उकर नकल करहां किथस तहूं हा। उकर नकल कर, त तहूं त कमाथस, ते पैसा मन कहां कथे देत बता। अरे त दिखत नहीं हे घर के खर्चा चलत तेन हा। घर के खर्चा मैं कमाथंव, मैं जानहूं। भाटा कतका कीमत हे जानत हस बाजार म? मारा लौठी लौठी, मोला गारी देथे डौकी, मैं मारा लौठी लौठी। सब चीज ला ले देबे तैं। का सब चीज ला ले दे, दिखत नहीं तोला, खपरा ले बर हे ला, पन्नी सोझे दे, वो चुहथे। हाँ, भारी लेथस ना ते हा। रात अउ दिन एती बर पियत खात तेने ओकर नकल करहां कहत हस मंटोरा के। त काबर नहीं करिहां? त ओकर संग म पूरे सकबे गा ते हा गा। त पूरे नहीं सकन त कइसे, अतका कमाथस तेन पैसा ल कहाँ करथस ले बता। अरे का हे तोर बर ले हंव तेन ही मन ह, ये दे सब पहिने तेन ह का हे? हाँ, इहिला ले हस तैं हा। कतका के जानत हस तैं हा? ले बता कते कन के ले हस? 25 रुपया के वो। हाँ, 25 रुपया के ला ले होगा त भई के हो गे 25 रुपया के। 25 रुपया म तो क्रीम पाउडर, 10 रुपया, 5 रुपया क्रीम पाउडर आ जाथे, 25 रुपया के ले लेते त कइसे तोपचंद बन गेस तैं हा। कतेक पाउडर ला फेंके हवय, 10 रुपया के बीड़ी पीते म कहत रहेन तेन ला चल कहिके पाउडर ला धर के आ गेंव तोर बर। पाउडर ला धर के आ हस। ले ना आज मत खाबे भात, जा तैं घर म। खा ले, मार ले चल आज तहूँ हा। कइसे खा ले, मार ले चल करत हवस? कइसे कहिथस मोला मार ले चल, सोना खरा कहिके, महूँ कहिथंव चल मार ले तहूँ हा, खा डरेस आज। ले आज जा, तहूँ निकल जा, खा डरेस तो। मैं कमाथंव, मैं जानहूँ, तैं कहाँ जानबे? बइठे बइठे खात हस तेन ह, लपर लपर मारत हस ए मेरा। नंदा जाही का। कतका सुंदर गाथस जी। सही जोड़ी। हाँ, त बता सब्जी रांधा। आज ना, हाँ? कुकरी साग बनाते जोड़ी। हाँ, लेके आ जाबे जी। हाँ ना, त ला ना, 100 रुपया काली दे तेन ला, लाहां कुकरी साग। ओकर कहाँ हे जी, 100 रुपया कुकरी? आ जाही ना, त तैं हमर काली दे तेन पैसा ल का करे हे? शाबाश। ओकर तो आलू भाटा नइ आवे। जोड़ी तोर मया के सुरता हा, उमड़त हे मोर मन के अंगना मा। तैं एक काम कर, वो घर म थारी हे ना, लान वो टेड़गा हवय, तेला सोज कर देथंव। तहर ना, मैं हा ओती जाहूँ दुकान डहर, तहर कुकरी बनावे ना, मस्त अइसे चाट के खाबो दोनों झन। हाँ। त जा ना मोर जोड़ी, ला ना। हाँ, जाबे त पतरियो लेके आ जाबे। पतरी काबर जोड़ी? थाली बेच देबे त कामा खाबो जी। थारी ले? तैं जान डाल देत का हो? त नइ जानहा जी। अरे मैं नया थारी ले आहूँ पगली, वो भी कांच के, जेमा तैं अपन मुंह ला मस्त देखबे। सही म जी। त उसना थारी लाहूँ, काकरो घर म नइ होही। त सही म। मैं खाहूँ ना, देखा त महल अटारी लगवा। हाँ, झोपड़ी सही तो हेवय तोर महल हा। कतका सुंदर ठंडा ठंडा हवा आथे जोड़ी। नइ आवत हे। आथे ना, मैं नइ रहूँ, अब थोकन इसलिए आना, झोपड़ी म। तिल म सट के बइठ ना, मोला अच्छा नइ लागे। दुरिहा म रहिथस त। अब बता, सुन ना। हाँ? अब वो तोर मइके के मन एकदम भिखमंगा हे का? ते काबर? हाँ? कइसे काबर? तोर ददा ला देखथंव, आथे हमर घर म। हाँ? कोनो दिन एक आध ठन समोसा ले आतिस जोड़ी। हाँ, काबर लेके आही? कइसे नइ लेके आही? काबर लेके आही? एक झन तो ओकर बेटी ल बिहाय हंव, अतका कन खेत हे, 1 एकड़ ला मोर नाम म कर देतिस। नइ करय, काबर करही? तब मैं एक झन दमांद, ओतका कन ला धर के छाती म मारही, अजरहा नहीं तो। हाँ। हैं? अउ एक झन ए, अजरहा मत कहि, समझे? ये मोट, मैं मया करथंव, तेकर सेती मारो नहीं सकत, नहीं पोरी ले। सुंदर हे ना? अउ मोर से करिया ल मिल गे। त सुन ना जोड़ी। हाँ? तोर भाई हे, कइसे एकदम कनवा हे वा? एती ल देखथे, एती ल गोठियाथे, साले मन बिल्कुल नइ सुहावय। मत सुहावय। तोर भाई ला ना एकाक दिन ना, ये टंगिया कस ना, नंदा जाही, का हो जाही वो? जाने? चल ना घूमे जाबो। उसने कठरहा साइकिल म मैं नइ जावंव, बने कार वाले तभे जाहां। तैं ओला कार के शौक मत कर मोर धन काबर गोड़ा। नइ करहूं, मोर बर लेबे तभे जाहां मैं। हैं? तोर बर? हाँ। मैं? हाँ। ये घर ला बेच दूं, लेकिन तोला कार म बइठा के रहिहूं। फिर अभी तैं थारी ला ले आते त थोकन सरिया देते। जा, जा ना मोर बात ला, माने कर ना। थारी ल कहिथस वो? थारी ल बेच के लाहूं तभे त कुकरी लाहूं मोर जोड़ी, नहीं तो गुजारा कइसे चलही? फेंक फेंक के तो मैं जमाना ल टार देंव। ये खोंदरा चेंदरा हो गे हे दादा, कोनो दिन भसक जाही त मही सटक जाहूं धरती म, तइसे लागथे। ये डौकी ल कतका बुद्धू बनांव तइसे लागथे। ये साले दुखी राम हा कहाँ कतका पइसा पाथे? अपन डौकी ला रंग रंग के पहिनाथे, ओकर डौकी मार मटका मटका के रेंगथे। हैं? सोन के पहिने रहिसे, कान म पहिने रहिसे। साले ल कोनो एक आध दिन भसकाहां ओकर घर म जाके। अउ मोर डौकी के ला हर शौक ला पूरा करहां गा, हर शौक ला पूरा करहां। भले साले ल छेदरा म ना झिल्ली मत लगाय, लेकिन ओकर शौक पूरा करहां। तैयारी करे ला पड़ही। डौकी के शौक पूरा करना हे, तभे मैं खुश रहि पाहां। अरे आजे जीना हे, आजे मर जाना हे यार, कोन छाती म लेके जात हे? अउ कल मंटोरा मर जाही, दुखी राम मर जाही, का छाती म लेके जाही? हैं? ओतका के सोना चांदी ले, ओला मैं भसकाहां, कुछ गरीब के काम आ जाही, त मैं ओला थोड़ा दुआ दे देहां। दुआ बहुत बड़े चीज होथे। त चल जी, शॉपिंग वॉपिंग करा देथों तोला, हाँ ना, अउ मस्त नया मूवी आहे ना, ओका देख लेबे, हाँ ना? हाँ। चल ले भाई, मस्त तो शॉपिंग। सुन ना दुखी भैया। हाँ भाई। मैं कहे रहेंव तेन होइस का भैया? हाँ, हो। का होइस हे भाई? अउ तैं फेर आ गे पैसा मांगे बर? मैं कहत रहेंव भौजी, ये छानही ल छवा देतेंव इसी कहिके, थोड़ बहुत मदद कर देतेंव मोरो इसी का। थोड़ बहुत मदद त कमाबे त तो बनथे गा। नइ देवन हमन कोनो ला पैसा। अउ जब देख तो पैसा मांगे आ जाथा तुमन हा। नइ हमर करा पैसा के पेड़ त हमन तुमन ला देबो। ओहू राम प्यारी ह कुकरी दे देबे बहिनी कहा जाता है, पैसा मांगे बर आए हे। अपन कमावा अउ खावा, का हम तुमन पेड़ लगा के रखे हन त तुमन ला पैसा देबो? ले भाई, एखर बात ला तैं मत कर। का एखर बात ला मत कर, हैं? मैं व्यवस्था करिहूँ, ठीक है ना? ले भैया। नइ देथन हमन पैसा कोनो, त तैं व्यवस्था करके देबे। ले भैया, मोला जरूरत नइ हे भई के। नहीं, मैं व्यवस्था करिहूँ ना भाई। मोला, मैं अउ कहीं देख लूँ। हाँ, जा देख लेबे। नइ देवन हमन कोनो ला पैसा। अइसने कोई बोलथे रे? त काबर नइ बोलबो, हम पैसा पेड़ लगा के रखेन त देबो कोनो ला? चल बैठ। एके ठा उम्मीद रहिस हे दुखी भाई सो, उहो ह नइ कर सकिस, जेकर सो भरोसा करे रहेंव मैं अतना। अउ महंगाई के भी जमाना चलत हवय। अउ राम प्यारी ल समझाथंव मैं, ओतका उदाबादी मत करे कर किथंव, त दूसर के भड़कावा म आ जाथे। ओला देखथे त ओ किथे, "ओ ह अइसे करे हे इसी के।" अब मैं का करंव मैं? महूँ मंगाए हँव, अब मंटोरा कतना मोर घर म आके देला लिस, दोला लिस, अइसे कि कहे ना, अब महूँ जा जाके जलाहाँ देखबे। तोर मया म वो का जादू हे। तोर मया म रे का जादू। पूरा बाजार ह आगे दाई, मोर सास के एती बर पूरा पत्ती ल बेचे भगवान, अउ जानही त मोर मार डरही। पूरा बाजार ह आगे, मैं का करंव? अब आही त मोर का गति ल करही, मैं खुद नइ जानंव। कहाँ कहाँ ला ऑनलाइन म मंगा डरेंव दादा, जइसने वो करे तइसने महूँ अनदेखी के मारे मंगाए हंव। अउ मोर सास के ती पत्ती ल बेच देंव दाई, मोला आही त कतका ह करही, मैं खुद नइ जानंव, जानत भी नइ, जानही न त का गति करही मोर ते। मोर तो गोड़ हाथ अभी कांपत भगवान, मैं कइसे करंव, कइसे लागत हे। साले, दिमाग खराब हो गे। कतेक दिन हो गे, एक झन ग्राहक नइ आवत हे यार। साले दरवाजा ल देख देख के मैं आँखी पतरा गे। झिल्ली होने लगे। तो साले दाल 100 रुपए किलो, टमाटर 80 रुपए किलो, प्याज ला देखबे तो लेबे के मने नइ करे। हैं? साग मसाले एक ठन आलू डारथंव, डौकी ल डारे ल कहिथंव, वो हकन के बनाथे, अउ तेले तेल म भूंजथे, तेले तेल म। का झिल्ली छूट गे गा? हैं? यहाँ गरीबी में वो तेल डराही? हैं? साले ल वो सोचथे, मोर डौका रंग रंग के लाथे, रंग रंग के खवाथे। अब वो ये नइ जाने दादा कि मैं चोरी कर कर के लाथंव, कोनो दिन पकड़ा जाहूँ। साले मन उघरा करके या पेंटे कोर्रा कोर्रा मारही भाई। हवच गा। ए दे ला धार कर दे तो। अरे, ओ फागू। हाँ? अरे, ओ फागू। ए, पूरा सेकंड हैंड माल हे पगला। फेर मैं अभी बिजी हंव यार, मोर बिकट काम परे गा। त ले त फेर जात। नहीं, नहीं, पगला, तैं तो अपन आदमी हे। हाँ, त ले न कर देन। मैं सब काम ला बाद में करूँ, पहली तोर काम ला करूँ। हाँ, हाँ, ले फागू। कर दे, कर दे। त फागू एकर 100 रुपया देबे, ठीक? एतेक महंगा गा? कतेक महंगा कहिथस भाई, हैं? आलू प्याज साग के रेट ला देखत हस? 100 रुपया किलो। त उसना तो 100 म तो नया आ जही। त कोन कहिथे? वो डुप्लीकेट हे। मैं अइसे ठोक बजा के बनाहूँ एला फागू कि एक के घर मारबे नहीं, हाँ, पेड़ ला। हाँ। टुकड़ा टुकड़ा हो जही पगला। नहीं भाई, 100 रुपया में नहीं, मैं भाई के देता, मैं जात हूँ त। अरे नहीं, नहीं ना फागू, अरे सुना, सुना मोर बात ला, ले, 90 रुपया दे देबे, चल। फेर वो दे 90 किथस तैं, हाँ। तक 20 रुपया दे, हाँ। आय? हाँ। 20 रुपया? हाँ। 20 रुपया का हे? आलू बरी नइ आही। दे जल्दी बता गा, नहीं तो मैं जात हूँ, दे। ले, 30 रुपया दे देबे, अतका कहात हस। 30 हाँ, ले, रुपया। चल, ले। ठीक हे? हाँ। जा। अच्छा से लेकिन धार करबे। अरे, एकदम फाइन कर दूँ, फागू। हाँ। तैं मोर ऊपर विश्वास नहीं तोला? नहीं, तोर ऊपर हवय, फेर तोर देकर ऊपर नहीं हे। ये मोर लक्ष्मी हे दादा, इही म ठोक बजा के आज मैं महल बनाए, देखत हस मोर महल। वाह, तोर महल एकदम चुहत रहिथे पानी ह नहीं, तोर महल म। अइसना मत कहि फागू, एमा हवा पानी आथे कि कभी झिल्ली ल नइ डारे हंव। अच्छा। हवा, ए दे, गर्मी में काम करत रहिथंव ना, हाँ। तो एसी के काम करथे। हाँ, हाँ। तो अभी धार कर देथंव, अभीच करके देवत हंव, धार, धार। हाँ, ले, ले, ठीक। ले, ले बेटा। देख धार दादू, ए देख, फागू। कहाँ होय हे धार गा, दे तो एती नवेच हवय। ठीक से धार कर, फेर पैसा उसा नइ दंव मैं। अब मस्त हे। ए ले, ए ले फागू। ले, ले, देखो। ए दे, फेर कहाँ होय गा? देख, एकदम देख ना, देख, बेंड हे पूरा, देख। एमा लकड़ी कटाही। ए ले धर भाई, फेर मैं पैसा नइ दंव, मैं लेके जांव का? नहीं। ले, मैं अभी करके देथंव, फागू। जल्दी कर, अच्छा से कराओ। हट तो, हट तो। होइस गा? फेर कका, इहू कहाँ धार होय गा, एमा कटाही गा लकड़ी ह गा? हाँ? ए दे, देख तो कहाँ धार होय हे। कहाँ कटाही? नइ होय धार गा। ये नइ कटाय? नहीं। त काट के देख ले तोर बेंट ला रे। कटाथे तो नहीं पता चलही। अब तक हो। अरे मोर मंथल भोगा देते रे बाबू। हैं? ए मोर के घंटा होगे मोर काम करत। इतके जन लाए बर हो, अतके जन बात करत हस। हैं? काट के देख, देखा मैं काटत हंव, देखा ना, काटत हंव, कटाही धार तो नहीं पता चलही, देख ना। भाई के दे, दे। मोर दिमाग ला खराब कर दिस। दे भाई, दे, भाई के। फेर कका। ओ, सरक, सरक उधर। ए, ला रहे तो ये अतक जड़ रही, अब कइसे अतका जड़ होगे? हैं? पैसा कर देस का गा, अइसे अइसे करके। दांत का घोसवा घोसवा के पूरा घुरवा डरेच, अउ का निपोर अतका जन होही तोर देख टंगिया, हैं? धर एला, अउ पैसा दे। मोर दिमाग खराब कर दिस। अतेक तार छोटे नइ होय गा। अइसे दोबारा मत आबे। मैं पौवा पानी पी खला दा। एकदम छोटे कर दे, अउ कहत हस दोबारा मत आबे कहिके, नइ आंव तोर दुकान म। जगह दे मत आबे। हव, टेंशन आथे। कतका हरामी हो बे। साले 30 रुपया म कोनो टंगिया बनाही? आधा टंगिया तो मोर तीर हे। अब होगे शाम के जुगाड़। साले बेवकूफ समझथे। काहे के घंटा घोसत रहिहूं मैं? लग गे ना चूना, निपोरवा मोर में पंगा लेबे। अउ आतिस ने एकाक झन ग्राहक, साले मैं फैक्ट्री खड़ा कर देतेंव लोहा मन ला जमा कर करके। मोर पौवा पानी मोर घर बन जतिस। रस्सी जल गई, पर बल नहीं गया। कइसे हव एकदम उदास उदास, आके बइठ गे चुपचाप, चिल्लात न काहीं, का हो गे हे तेला? सुन ना, एती आ तो राम प्यारी। का होगे? पैसा बर गे रहे हंव जुगाड़ बर, वो नइ हो पावत हे। अउ छानी ल ते छवा देतेंव कहत रहे हंव। पानी बादर आवत हे। हाँ। हो, तो का करंव मैं? अब एके ठा दिखत हवय, वो दाई के एक ठो लॉकेट ल रखे हंव, उही ल बेच के ला के छवाहूं। भगवान, दाई के लॉकेट ल बेचहूं कहां, त मैं कइसे करंव? लॉकेट ल त मैं पहिलीच ले बेच डरे हंव, अउ जानही त का होही भगवान मोर। जा न, दाई के लॉकेट ल रखे हंव, तेन ल लेके आ जा। दाई के लॉकेट ला? हाँ। दाई के लॉकेट ला त मैं ओ दिन साफ सफाई करत रहेंव त नइ रहिस ओ जगह। कहाँ करेच ओला, जा लेके आ ओला। नहीं तो जी, मैं ओ दिन देखे भी हंव, झाड़े बहारे सब चीज डहर देखे हंव, जेमे रखे हंव। मैं तो ओ दिन देखे हंव त रहिस हे, कहाँ जाही ओ मेर ले ओहा? त नइच हे त मैं इच का करंव? त कहाँ करे हच बता, कुछु ले हच का? नहीं। जा लेके आ। मोला माफ कर दे जी, मोर से बहुत बड़े गलती हो गे जी। मैं दाई के पत्ती ल बेच दे हंव, दाई। दाई के पत्ती ल बेच दे? हाँ, ऑनलाइन के चक्कर म बेच देंव जी, ऑफर चलत रहिस त वो सामान भी मंगवातेंव न, पूरा रद्द हो गे हवय। मैं हो दाई के पत्ती ल बेच के खपरा ल ओइरवाहां कहत रहेंव, मैं ते ऑनलाइन मंगा देतेंव पैसा के। मोला माफ कर दे जी, मोर से गलती हो गे, दोबारा ये गलती नहीं समझा रहे हंव ना मैं, दूसर के बात मत आबे कहिके, अउ मोर बात ल एक ठन नइ सुनत हस। मोला माफ तो का समझा रहे हंव मैं तोला? कतका कमा के मर मर के मैं कतका महंगा मैं सब्जी लानंव तेन ह मैं जानहूं। अउ तैं उही ल फेंक फेंक के खात रहत हस। अउ लॉकेट के सहारा म मोर छानही छवा जातिस कहत रहेंव, तैं उहू ल बेच के तैं का फालतू सामान ल धर के ना लेत हस। मोर से गलती होगे जी, मोला माफ कर, दोबारा गलती बिल्कुल नहीं करंव जी। जा, उही ल पहिन के घूमबे अब, जा। जेन होना रिहिस तेन होगे। अब का करबे, कहाँ जाबो? देखत हस का होगे तेला। कान के लेके आही ना, त तोला देखाय आहूँ, हैं? अरे कहाँ आ गेन हमन? फुटपाथ म हमन सड़क म रेंगत हन, देखत हस। अई होथे। ले चुप। अरे, कइसे करत हस तैं ह? हाँ? का होगे दुखीराम भैया? कइसे उखरा पर घूमत हस भाई? अउ कइसे एकदम तुंहर आँखी म आंसू आत हे भाई? का अपन गत ल कइसे बना डरे हो भाई? का दुख का बताओं भाई, लोन लिए रहे हों, मोर घर का, खेत का, कार का, सब चीज चल दिए। अब का दुख का बताओं, ना रहे का ठिकाना है, ना कुछ नहीं है भाई। सुन ना भाई, चल मोर इहाँ रहिबे, चल। चुहत होय पूरा घर ह, तो मोको बोलिस फगुआ ह कि भाई मोको पैसा के अर्जेंट हेवय, का मोको दे देबे का बोल के, तो हमन नहीं देन कोनो ला पैसा, काबर देबो कोनो ला पैसा? भाई देख, तोर घर में कैसे नहीं आवत, तो छोटे से घर है, हमन कहाँ आबो? ऐसे बात नोहे भाई, भगवान के दे ले मोर घर हवय, चलो उही म रहिबे। मोला माफ कर देबे भैया, मैं तोला अपशब्द कहे। नहीं देवन हमन कोनो ला पैसा, अउ जब देख तो पैसा मांगे आ जाथा तुमन ह। नहीं हमर करा पैसा के पेट त हमन तुमन ला देबो। चला मोर घर में। मोला माफ कर देबे भैया, मैं पैसा के कीमत ला नहीं समझ पाए अउ तोला अपशब्द कहे, मोला माफ कर दे। ले, ऐसे कोई बात नहीं हवय। हाँ, भगवान के दे ले सब हवय मोर घर, जमत ले रहिहा मोर घर में। चल। हाँ भैया, तोर धन्यवाद। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस, ये कमेंट बॉक्स में जरूर बताहा अउ ये वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करा। तो संगवारी हो, जतने चादर ओतने पैर ला लमाना चाहिए अउ देखावा में आके मैं ह अपन सास के पत्ती ला बेच देंव, वैसे आप मन बिल्कुल मत करिहा। त संगवारी हो, कोकरो परिस्थिति के मजाक नहीं उड़ाना चाहिए। अब पैसा के घमंड तो कभू नहीं करना चाहिए। ये मोला बार बार समझाइस हे कि पैसा के घमंड मत कर, फिर भी मैं वो चीज ला करे संगवारी, तो आप मन ये सब बिल्कुल मत करिहा। काबर कि वीडियो सिर्फ आपके लिए बना हन, काबर कि तीन घर के कहानी हे संगवारी हो। एमा तीन घर के कहानी ऐसे हे कि एक व्यक्ति जो हे वो अपन पड़ोसी से जलत हे, दूसरा व्यक्ति वो हे जो दिखावा के चक्कर म बर्बाद हो गे, अउ एक व्यक्ति मैं हरंव जेन झूठ, लंड लबारी, चोरी डकैती करे हंव। का मिलिस मोला? कुछ नहीं मिलिस संगवारी हो, मिलिस तो सिर्फ बदनामी अउ दुख अउ दर्द मिलिस मोला। त आप मन ऐसे बिल्कुल मत करा, मेहनत कर ला, मजदूरी कर ला, बनी म चल दा संगवारी हो, नून चटनी म खा ला, लेकिन चोरी कभी मत करहा, काबर कि मैं सक्सेस कभी नहीं हो पाया यही चोरी के चक्कर म। डौकी की लइका, माँ बाप सबके पूर्ति करना है, ये सही बात है, लेकिन गलत चीज कभी मत करहा, सही चीज करके भी कमा सकत हो यार। त आप मन अइसने वीडियो में बने रहो, हमर चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब कर दो अउ पूरा छत्तीसगढ़ में बगरा दो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय।